सांग तू मद कौन भाई पिउचु रे कौन करी रे भाई मांडू धक्का देदेला आ दुखरे मद पीले टे शांति लगुच से पिउची आ अरे भाई तू कहीं आरंभ कलु जीवन टा अशांति भाई एटा टे पीले शांति लगुच लुकुडा भी बड़ मद पिया डुकुडुक होउछ परा अच्छा डाक दे भाई टे दे दे मद टे कौन अछि भाई आसा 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 मु आई भाई चाकना टे नेबी बढ़िया है भाई चाकना ना भाई सल्ला आगुते पे दे भाई आगुते पे दे आओ मागी ने आओ थोड़ा काई डाकिले रे आको मद देई पारे थोड़ा हम बर्बाद कर दबो अरे हमें गुटे बैग पीचु तू सब पी देलुनु आउरी मागुचु नो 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 चल छोड़ा